Hello, good morning viewers. Once again welcome back to my channel. तो अपनी हम सब सानिश ना आज भी फजुड़े हमें इतना काम करूँले जा से अरे तो की काम करूँले जा से अपनी हम सब के दिखाई दो और किन्हीं का काम करे चीज़ तो भी अपनी हम साइल हो फजुर ऐसे तो हमें हम सब दिन की करे जो तंबूल बागाने दे लगाई ना ऐसे तो सब दिन साफा करे तो एवरी मॉर्निंग दे टाइम पाए मिले तो पूरा फजुर बार लगी ना शाम तक दुकान दे बिगुले उलाई जाए राती दे बिशी राती रही जाए इतना पूरा मॉर्निंग दे अलग टाइम पा टाइम दे है अलग काम करी लोगों को ना बाहर उला लगा से तो किन्हीं के तो साइज से सब मानुष जाने इतना तो दाव आसे तो दाव रा अमी हम इतना जंगल तो साफा करूँ तो इतना तंबूल बागान जुन तो मैं इतना आइसे तो इतना तंबूल बागान तो बिशी घास थकी से अपनी हम साइज से इधे साबो पारी ऐसे इतना जगह तो बिशी जंगल थकी से इतना जगह तो बिशी जंगल थकी से और इतना साफा करी ना अलग फाइनली साफा होबले আছে খতম হোৱা নাই এতিয়া তক বি তো ইটা আমি হেন আৰু ফুলি সাফা কৰিবলৈ আইছে অলপই বাচি কিনা আছে তো ইটো সাফা কৰি লব ইটো কাৰণে আহা লাগা আছে তো আপুনি আন চাই থাকিবি আমি এই সব সাফা কৰিবলৈ আছে একলা নহয় মোলা ছোট ভাই বি আইবলৈ আছে আই আছে ৰাস্তাতে আছে আৰু ইটো আছে আমি খান যদি বহি আছে ইটো জায়গা পৰা লৈ না ইটো ফুল जो पोस्ट आए आमी खान ये धान खेती ओसर लेकिन ये लेकिन पूरा इतु तक आमी खान लगा एरिया से तो आमी खान ये आराम बहिबले पारे आमी खान कोन एने फजुर দি উঠিব পাৰিছো বুলি বেছি ভাল আছে কিবা কাম খান না কৰিলে বি আপনি খান কিবা কাম না কৰিলে বি এনে বেৰাব পাৰে ফজু উঠিনা না তো আপনি খান কেনেকা লাগিছে কমেন্ট কৰিব और अपने यहाँ साइड देखो आम पूरा जंगल तो साफा कर देव काम कर तो फाइनली खत्म हो जाइए और बेसि दुख पाइसे हली भी सब साफा कर पारा ना लास्ट माथा दे अलग अलग बाची किने आसे तो पिछे आमी साफा करूँ आज कारण तो इमानी पूरा आधा तो साफाई कर दिसे इतना अलग बाची किने आसे काली मर्निंग दे टाइम पाइसे एक बार साफा कर जो हाजिरा पाई गले तो लगाई ना ये साफा कर दी ये फजुर इमान काम करा भी बेसि भल आसे हेल्थ कारण तो अपनी खान चाबी केनेका आसे और कमेंट करिबी केनेका लागिছে इटु भिडिओ तो
তো আপনিখান বি পাৰিছে পাৰাতক এনে কাম কৰিবলৈ ট্ৰাই কৰিবি অলপ হাৰ্ড কাম ইমান হাৰ্ড নহ'লেবি অলপতো হাৰ্ড কাম কৰিবলৈ ট্ৰাই কৰিব চব মানুহখন ফুজুৰ দে নহ'লে চাম দে এনেকুৱা কাম কৰাটো বেছি ভাল আছে হেল্থ কাৰণে আৰু এতিয়াতো আমিখান অলপ ৰেষ্ট কৰিবলৈ টাইম পাব তো আপনিখান চাই থাকিবি কেনেকুৱা হয় আৰু মইলা ভিডিঅ'তে কোনটো নতুন আছে সব মানুহখান সাবস্ক্রাইব কৰি দিব লাইক কৰি দিব কমেন্ট কৰিব কেনেকুৱা হৈ আছে ভিডিঅ'টো আপনিখান সাপোর্ট কৰা পিছতে আমিতো উঠিবলৈ পাৰিব আৰু আপনিখান নতুন ভিডিঅ' আৰু ভাল দেখাবলৈ পাৰিব এইটো হিচাপতে মই ভিডিঅ'টো বনাব এইটোতো আজিতো বেছি দুখ পাইছে হলিবি কাম কৰাটো বেছি মজা লাগিছে বদন বা পচিনা ওলাইছে তো আৰাম বা কাম কৰিবলৈ পাৰিছে তো এতিয়া